नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरें सिलसिलो जारी है। इन वक्त आए पनुआकल मां खबर ॾींदा आहियूं त पनुआकल वेझो कराची एक्सप्रेस जूं 9 बोगियूं पटड़ी तां लही वयूं, जंहिं सबब ट्रेन ऊंधी थी वई, जंहिंजे नतीजे में हिकु औरत फौत जॾहिं त 40 मुसाफ़िर ज़ख़्मी थी पिया आहिनि। छंछर ऐं आचर जी विचोली राति रोहिड़ी ऐं पनुआकल वेझो लाहौर वेंदड़ कराची एक्सप्रेस जूं 9 बोगियूं पटड़ी तां लही वयूं, जंहिं मां 4 खाई में किरी पयूं। हादसे में हिकु औरत फौत ऐं ॿारनि समेत 40 मुसाफ़िर ज़ख़्मी थी पिया आहिनि, जिन मां 30 ॼणनि खे शुरूआती तिबी इमदाद खां पोइ अस्पताल मां फारिग कयो वियो आहे, जॾहिं त 10 ज़ख़्मी इलाज हेठि आहिनि। रेलवे इख़्तियार जो चवणु आहे त वाक़िए जे नतीजे में फौत थी वियल औरत जी सुञाणप कराची जे इलाइक़े लांडी वासण उज़मा ज़ाल मोहम्मद साबिर जे नाले सां थी आहे। सखर डिवीज़न में अक्सर हंधनि ते ट्रैक पुराणा थी चुका आहिनि। सी पैक सबब सखर डिवीज़न में ट्रैक खे अपग्रेड न कयो वियो आहे। हादसो बोगियुनि खे हिक ॿिए सां जोड़ींदड़ कंप्लेन टुटण सबब पेश आयो। हादसे खां पोइ ट्रेन जी आमद रफ़्त केतिरे ई कलाक मुअतल हुअण खां पोइ बहाल कई वई आहे, पर उन दौरान कराची वेंदड़ ऐं लाहौर पहुचंदड़ 6 ट्रेनूं देर जो शिकार थियूं आहिनि। उन हवाले सां कमिश्नर सखर जो चवणु आहे त रेस्क्यू ऑपरेशन तक़रीबन मुकमिल थी चुको आहे। ज़ख़्मियुनि जो अंग 30 खां 40 जे लॻभॻि आहे। कमिश्नर चयो त शुरूआती ॼाण मूजिबि ट्रेन ड्राइवर ओवर स्पीड कई, जॾहिं त रेलवे ज़रियुनि जो चवणु आहे त पटड़ी टुटल हुजण सबब हादसो पेश आयो, जॾहिं त पाक फौज, रेंजर्स ऐं पुलिस समेत इमदादी टीमूं वाक़िए वारी जगह ते पहुंची वयूं आहिनि। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।